हमन जब भी कार्यक्रम शुरू करथन, रामायण के कार्यक्रम होवय, चाहे नाइट शो कार्यक्रम होवय, तो सबसे पहिली वंदना करे जाथन। वंदना करके ही अपन कार्यक्रम के शुरुआत करथन। माता पिता के, गुरु के आशीर्वाद लेना जरूरी होथे, ओला वंदना जरूर करथन पहिली, फिर कार्यक्रम शुरू करथन। आप मन ला एक वंदना सुनात हूँ मैं आप ला। प्रथम वंदन मात पिता को, दूजे धरती आकाश, तीजे वंदन गुरु चरणन में, सोई लगावे पार। गौरी के लाला तोला कहिथे, लंबोदर महाराज हो, भरे सभा में लाज बचा दे, रख दे लाज हमार हो। मुसवा में चढ़ के तैं हर आजा, लंबोदर महाराज हो, भरे सभा में लाज बचा दे, गिरजा के गणराज हो। बोलो लंबोदर महाराज की जय। गिरजा के गणराज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। गिरजा के गणराज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। पहिली सुमरनी तोला आज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। गिरजा के गणराज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। गिरजा के गणराज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। भरे सभा में तोला बलावौं, लाज ल रख दे स्वामी तोला गोहरावौं। भरे सभा में तोला मैं ह बुलावौं, लाज ल रख दे स्वामी तोला गोहरावौं। गिरजा के गणराज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। गिरजा के गणराज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। माता तोरे पार्वती हे, पिता हे महादेव गजानन। माता तोरे पार्वती हे, पिता हे महादेव गजानन। रिद्धि सिद्धि के तैं हर दाता, महिमा तोरे बड़ भारी गजानन। गिरजा के गणराज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। गिरजा के गणराज हो, पहिली सुमरनी तोला आज हो। बड़ सुग्घर गुत्तुर बोली म आप मन भैया गजानन स्वामी के सुग्घर वंदना करे हव, अउ हमार आज के जेन संझा के बेरा कार्यक्रम हे, ओला बढ़िया शुरुआत करे हव। हो, जय जोहार, मैं आप मन के डोमा निषाद डेविल, अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन जानबे करत हव, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी ला सुग्घर खास पहुना के माध्यम से दिखाए के बूता करथन। तो संगवारी हो, हमर बीच में हमर छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा बरसन दास मानिकपुरी जी, जेखर से सुग्घर आज हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक लोकगीत हे, ओखर बारे म सुग्घर गोठबात करबो अउ जानबो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल हमर वीडियो ला सिरावत ले देखव संगवारी हो। तो संगवारी हो, आवा गोठबात के सिलसिला ला शुरू करथंव। तो भैया, आप मन के हमर संझा के बेरा म जय जोहार हे अउ स्वागत हे। जय जोहार भैया। संझा के बेरा जतेक देखइया सुनइया हव, आप मन ला मोर तरफ से, बरसन मानिकपुरी के तरफ से जय जोहार हे। तो भैया, आप मन से जानना चाहबो कि आप मन के अभी का काम बूता चलत हे, एला थोड़किन बतातेव। अब आजकल तो कुछ संगीत भी चलथे, कुछ खेती बाड़ी के भी काम चलथे। अब पानी बादर के दिन आ गे हे, नवा नवा काम बूता रहिथे। अउ फिलहाल तो मोर काम खास तौर में संगीत के ही रहिथे। संगीत में आना जाना, कभी रामायण में, तो कभी सत्संग में, कभी चौका में भी जाथंव। अब मोर इही काम हे सबसे ज़्यादा, बाकी पार्ट समय में घर के काम ऐसे चलथे। तो भैया, ये कला के क्षेत्र में आप मन के कइसे आना होइस हे अउ कोन बछर से आप मन ह ये कला के क्षेत्र में आना होइस हे, थोड़किन बतातेव। कला के क्षेत्र में मैं तो ऐसे बचपन से हंव, अउ मोर गुरु तो मोर पिताजी हे, काबर उनकर गाए बजाए ला देख सुन के ही मैं मतलब कला क्षेत्र में आगे आए हंव। ओमन जैसे गा बजा के तबला पेटी अंदर रखतिस तो मैं फिर बाहर आतेंव। तो ओकर से मोला ये मिलिस कि देख देख के मैं बजाए गाए सीखेंव। माड़ी कोहनी ल बजाना, खटिया के पाटी बजाना, ऐसे एक अनुराग से ही मोर संगीत के प्रति एक रुझान होइस हे। अउ मैं एमे धीरे धीरे क्रमशः आगे कोर बढ़त गे हंव। तो आज के समय में संगवारी मन से एक दूसर से मेल जोल होइस अउ अच्छा से अच्छा मोर साथी होइस, अउ जेन कि आज भी उनकर साथ में आथंव जाथंव मैं ह, मोरो साथ में संगवारी मन आथे जाथे, अउ फिर संगीत की दुनिया आज के दिन में चलत हे बढ़िया। तो भैया, आप मन ह सुग्घर बात तो करबे करत हव, अउ अभी भैया आप मन के निवास कहाँ होथे, थोड़किन बतातेव। मोर निवास गांव ग्राम अतरिया, पोस्ट झाल, थाना तहसील बेमेतरा, जिला बेमेतरा, यही हरे। भैया, आप मन ह ये गायन के साथ साथ म अउ कुछ वाद्य यंत्र बजाथव का, थोड़किन बतातेव। मैं ह गायकी के साथ साथ मोर मुख्य वादन तो तबला हरे। मैं तबला में शुरू से ही सीखे हंव, ओकर बाद में फिर गायन वादन करे हंव अउ हारमोनियम भी बजा लेथंव। मतलब संगीत के सबो क्षेत्र म थोड़ा थोड़ा आगे कदम बढ़ाए हंव। हारमोनियम भी बजाथंव, तबला भी बजाथंव, गा भी लेथंव। बड़ सुग्घर भैया, आप मन ला माँ शारदे सुग्घर आशीर्वाद दे आप मन ला, आप मन ला जम्मो प्रकार के कलाकारी आप मन ला आ जाथे। तो संगवारी हो, आज के जेन हमार खास विषय हरय सोहर गीत, सोहर गीत के बारे म संगवारी हो, आज के हमार खास पहुना बरसन मानिकपुरी जी हे, जेखर से सुग्घर गोठ बात कर अउ आप मन ला हमार सोहर गीत के बारे म सुग्घर जानकारी मिली संगवारी हो। सोहर गीत ला कोन बेरा म गाए जाथे, सोहर गीत ला कोन प्रकार से गाए जाथे अउ साथ में सोहर गीत के जेन गीत चलथे, ओ गीत म कोन-कोन प्रकार के वाद्य यंत्र के प्रयोग होथे, ये जम्मो प्रकार के संगवारी हो आप मन ला देखे ल मिलही। तो भैया, आपसे जानना चाहबो कि हमन तो बचपन म सुनबे करे हन अउ अभी तक के हमन सुनत आवत हन हमर छत्तीसगढ़ के जेन पारंपरिक हमर जेन सोहर गीत हे, तो ये सोहर गीत ल भैया, कोन बेरा म गाए जाथे अउ एला सुग्घर से हमर देखइया संझा के बेरा संगवारी मन ला बतातेव। सोहर के गीत जेन हे, शिशु के जहाँ जनम होथे, ओ घर में छट्ठी कार्यक्रम मनाए जाथे। छट्ठी कार्यक्रम में रामायण के आयोजन होथे, ओ बीच में सोहर गीत गाए जाथे। लास्ट में सोहर गीत के साथ में कार्यक्रम संपन्न करथे। वैसे विधा हे, तो विधा के साथ हम मन भी निभाथन। लास्ट में सोहर गीत गाथन। घर में जतेक भी आए रहिथे पहुना, जैसे ओकर नानी माँ हे, दादी हे, ये मन सब खुशी के मारे झूम जथे सोहर गीत में। एक सोहर गीत है मोर पास में, जो सुने हंव महूँ साथी मन से, वो गीत ला आप मन के पास में रखत हंव, शायद आप मन ला भी अच्छा लगही। कौन घड़ी भये श्री राम, कवन घड़ी लक्ष्मण हो। जेन घड़ी में राम लक्ष्मण के जनम होथे, वो ऐसे शुभ दिन रहिथे। वो दिन, वही दिन ला याद करके, जब सोहर गीत गाथे, वही दिन ला याद करके राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न कर जब जनम होथे, वही दिन ला याद करके घर में अब नवा पहुना आथे, तो ये सोहर गीत गाए जाथे। कौन घड़ी भये श्री राम, कौन घड़ी लक्ष्मण हो। ललना कौन घड़ी भरत भुवाल, सोहर गीत गावों। ललना कौन घड़ी भरत भुवाल, सोहर गीत गावों हो। शुभ घड़ी भये श्री राम की, शुभ घड़ी लक्ष्मण हो। शुभ घड़ी भये श्री राम की, शुभ घड़ी लक्ष्मण हो। ललना शुभ घड़ी भरत भुवाल, सोहर गीत गावँव मैं हो। ललना शुभ घड़ी भरत भुवाल, सोहर गीत गावँव मैं हो। कौशल्या भये श्री राम, सुमित्रा भये लक्ष्मण हो। कौशल्या के राम होथे, सुमित्रा के लक्ष्मण होथे, कैकेयी के भरत अउ शत्रुघ्न होथे। तो यही ला विस्तार से गायक मन ह एला विस्तार से गाथे कि वो दिन ला याद कर कर के आदमी ह जब शिशु के जन्म होथे तो खुशी के मारे झूम जाथे। तो हमर प्रभु श्री राम के ओकरे नाम ले लेके फिर ये गाना ल गाए जाथे। कौशल्या भये श्री राम, सुमित्रा भये लक्ष्मण हो। ललना कैकेयी भरत भुवाल, सोहर गीत गावँव मैं हो। ललना कैकेयी भरत भुवाल, सोहर गीत गावँव मैं हो। ललना कैकेयी भरत भुवाल, सोहर गीत गावँव मैं हो। अइसे सोहर गीत चलथे। बड़ सुग्घर भैया, आप मन ह हमर संझा के बेरा देखइया जम्मो संगवारी मन ला आप मन सोहर गीत से आज आप मन ह मन ला तो गदगद ले ले हव आप मन ह। तो संगवारी हो, अभी सुग्घर भैया सोहर गीत सुनइस हे। तो भैया, आप मन से जानना चाहबो, जैसे कि सोहर गीत में कौन-कौन से वाद्य यंत्र के प्रयोग होथे, एला थोड़किन बतातेव। पुराना खड़ी साज चलत रहिस पहली शुरू। खड़ी साज में चिकारा बजाय। तबला वाले मन ह कनिहा में तबला बांध के, हारमोनियल बांध के, ऐसे खड़ी साज में बजाय। ओमन नाच नाच के सोहर गीत गाय। अब तो आगे पारंपरिक रूप से एक बाजूवट में बैठ के, एक जगह बैठ के कार्यक्रम देथन। वाद्य यंत्र तो अब के डेट में अब तबला हे, बेंजो हे, हारमोनियम हे, कार्नेट हे, जतेक भी संगीत हे, अब तो नवा युग आ गे हे, पैड हे, आर्गन हे, ये सब चीज के युग आ गे हे। तब ओकर बिना अधूरा लगथे। तो संगवारी हो, सुग्घर हमार मानिकपुरी भैया जी सुग्घर गोठ बात तो करबे करत हन, अउ सुग्घर ढंग से हमार छत्तीसगढ़ के पारंपरिक लोकगीत हे, सोहर गीत के बारे म जानकारी देवत हे। तो भैया, आप मन से जानना चाहबो कि आप मन तो हमार छत्तीसगढ़ के जेन परंपरा गीत हे, सोहर गीत ला आप मन अपन रामायण के माध्यम से, आप मन अपन छत्तीसगढ़ी लोक कला मंच के माध्यम से आप मन सोहर गीत ला गाबे करे आवत हव। तो बतातेव भैया कि ये जेन सोहर गीत हे, वो गीत म कौन से रस होथे, कौन से मिठास होथे, जेखर से लोगन मन झूम उठथे? त थोड़किन बतातेव। एमा अइसे, एला खुशी के रस कहे जाथे, वात्सल्य रस कहे जाथे। परिवार जेन में ज्यादा खुशी होथे, शिशु आए से घर में बहुत ही ज्यादा खुशी होथे कि नवा मेहमान आथे घर में, खुशी के माहौल रहिथे। तो भैया, तो बतातेव कि आप मन ह छत्तीसगढ़ के अलावा कहाँ-कहाँ अउ आप मन ह प्रोग्राम दे हव, अउ अभी तक के प्रोग्राम कहाँ-कहाँ आप मन देवत आवत हव? मैं कार्यक्रम तो इसे बहुत जगह दे चुके हंव अउ देते आत हंव। अपन छत्तीसगढ़ के कोना-कोना में तो घूमते हन अपन। मैं अपन छत्तीसगढ़ से बाहर भी वही दो चार जगह गे हंव। अउ जैसे लखनऊ, एमपी में गे कार्यक्रम दे हंव, महाराष्ट्र में कार्यक्रम दे हंव। हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा तो अतेक प्रिय हे, जेन ला आदमी कभी भूल ही नहीं सकय। जहाँ भी गेंव, बहुत मया दुलार मिलिस। अन्य जो भाषा जेन जानथे, वो भी छत्तीसगढ़ी भाषा ला महत्व देथे। काबर ये छत्तीसगढ़ी भाषा के गुण ए, जैसे बोलथे ना, साग में कढ़ी अउ भाषा में छत्तीसगढ़ी। तो हमन ला धन्य हे कि हमन छत्तीसगढ़ के वासी अन अउ छत्तीसगढ़ी बोली भाषा में अपन जो गीत के विधा हे, ओला पिरोथन ओमे। बड़ सुग्घर भैया, आप मन ह बताए हव कि आप मन छत्तीसगढ़ से भी कार्यक्रम देत हव, तो सुग्घर मया दुलार वहाँ भी मिलथे। तो भैया, सुग्घर सोहर गीत के बारे में तो चर्चा करबे करत हन, तो एकाक गीत आप मन बिल्कुल हमन ला सुनातेव। जरूर आप ला एक छत्तीसगढ़ी कर्मा गीत सुनात हौं आप ला। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कदली कछार मा, डोंगरी पहाड़ मा, कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। आबे वो रानी संझा के बेरिया, मन ला मिलाए लेतेन गा के ददरिया। आबे वो रानी संझा के बेरिया, मन ला मिलाए लेतेन गा के ददरिया, मन ला मिलाए लेतेन गा के ददरिया। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कदली कछार मा, डोंगरी पहाड़ मा, कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। तैं मोर चंदा रानी, मैं तोर चकोर वो, मोर जिनगी मा आके कर दे अंजोर वो, मोर जिनगी मा आके कर दे अंजोर वो। तैं मोर चंदा रानी, मैं तोर चकोर वो, मोर जिनगी मा आके कर दे अंजोर वो, मोर जिनगी मा आके कर दे अंजोर वो। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कदली कछार मा, डोंगरी के पार मा, कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। कर्मा नाचे ला आबे वो, कर्मा नाचे ला आबे ना। बड़ सुग्घर भैया, आप मन बड़ सुग्घर से आप मन कर्मा गीत सुनाए हव। तो भैया, आप मन से जानना चाहबो कि हमर सोहर गीत ला अभी के युवा मन ला आप मन का संदेश देना चाहत हव, एला थोड़किन बताते हो। आज के जतेक युवा भाई हे, तेन मन ला मैं यही कहना चाहत हूँ कि ये पुराना जितना चीज हे, जो सियानन मन हा जो गावत रहिस हे, जो पुराना चीज देवत रहिस हे, ये सब चीज आज के हमर युग के मन हा तेन भुलात जात हे। सोहर के महत्व नहीं समझत हे। नवा नवा चीज ये करत हे, तो सोहर वो हरे जो पुराना चीज हे, तेला हमला बचा के रखना ही, वो हमर धरोहर हे। अउ ओला आगे लाबो, सजोर के रखबो, तभे हमर आने वाला पीढ़ी ह ओला समझही अउ समझ के ओला एक धरोहर के रूप में धर के रखही, जेला सुनाही कि हमर दादा पीढ़ी में अइसन टाइप से सोहर चलत रहिस हे, ये हरे सोहर, अइसे के बताही हमर आने वाला मन ला। तो मैं यही कहना चाहत हूँ हमर भाई मन ला कि एला सजा के रखे अउ प्रचार प्रसार करे एकर। तो संगवारी हो, बड़ सुग्घर से मानिकपुरी भैया जी ह अभी के युवा मन ला कहना चाहत हे कि बिल्कुल आप मन सोहर गीत ला आप मन जानव, समझव, सुनव, अउ बिल्कुल आप मन ह ये सोहर गीत के बारे म सुग्घर ढंग से आप मन शिक्षा ग्रहण करव, ऐसे करके भैया के कहना रहिस हे। तो संगवारी हो, जाते जात भैया से सुग्घर हमन गीत संगीत सुनथन, फिर ओकर बाद संगवारी हो सुग्घर विदाई लेबो। हाँ, जरूर भैया, आने वाला अभी कुछ दिन म हरेली तिहार आत हे, तो हरेली तिहार के बारे में छोटे से गीत आप मन ला सुनात हूँ। आगे आगे हरेली तिहार, बहिनी खुशी मनाबोन हो। आगे आगे हरेली तिहार संगी, खुशी मनाबोन हो। आगे आगे हरेली तिहार संगी, खुशी मनाबोन हो। खुशी मनाबोन हो, खुशी मनाबोन हो, खुशी मनाबोन हो। आगे आगे हरेली तिहार संगी, खुशी मनाबोन हो। आगे आगे हरेली तिहार संगी, खुशी मनाबोन हो। सुआ ददरिया जुरमिल के खुशी के गीत गाबो। सुआ ददरिया जुरमिल के खुशी के गीत गाबो। नवा तिहार मा चीला रोटी सोहारी ला खाबो। नवा तिहार मा चीला रोटी बरा सोहारी खाबो। आगे आगे हरेली तिहार संगी, खुशी मनाबोन ओ। आगे आगे हरेली तिहार संगी, खुशी मनाबोन हो। तो भैया, बड़ सुग्घर ढंग से आप मन ह हरेली गीत ला सुनाए हव। तो संगवारी हो, बड़ सुग्घर ढंग से मानिकपुरी भैया आज के जेन हमार विषय रहिस हे, सोहर गीत के बारे म सुग्घर गोठ बात करेन, अउ आप मन ला बड़ सुग्घर जानकारी मिलिस होही संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला कहना चाहत हव कि आप मन बिल्कुल आज के जेन हमार कार्यक्रम रहिस, तेन ला बिल्कुल आप मन देखव, अउ साथ ही साथ में हमार छत्तीसगढ़ के जम्मो जगह म हमार ये वीडियो ला पहुँचावा संगवारी हो। तो संगवारी हो, जाते जाते यही कहना चाहत हव कि बिल्कुल आप मन हमार छत्तीसगढ़ की बोली भाखा ला आप मन झन भुलावा, बिल्कुल आप मन छत्तीसगढ़ी म बोला अउ गोठियावा। तो संगवारी हो, आप मन से लेवत हव बिदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।